आज 22 पुण्यतिथि मनारो छ। का धन्यवाद छ। मारो मुकाम मंगळ श्यामनायक तांडेती गोपाल महाराज का तमार से दर्शन मन भळेर छ। जेन कछ भगवान मारे वाणी तारे वाळो रे, बेटो रो अलग निराळो भगवान। असे सी टेम में हमारे भक्त परायण, हमारो पित्तलवाड़ी बाबू महाराज, हमारे भक्त परायण, हमारो नीला सार आज ओरडी बने। तनका बी छ मास्टर छ, पण हरिनामे पर संत छोरो। का वही भी आज भेटा भाटी वेगी हमारे रामसिंग सर तबलावार। मार काई जर भूली तपी जाय तो तमार पदरेर माई ले लो। हमार खरजगुतीरो महाराज वही आये छ, ज्ञानिक मनक्या छ। हमार जागे जागे मार मूर्ति आवगी छ, हमारे सेर मा हात जोड़न विनंती करू छु, तम एकना सेवे लाणी जय मार मार। बोल भाली माता की। जय सेवालाल, जय सेवालाल। हमारे भक्त परायण हमारो श्यामा महाराज जाधव, एक पुष्माळ, एक टोपी शेल्ला, स्वीकार कीधो छु भगवान वन आज देव छ बेटा। बेटा, आज देव येन बेटो छु। वन तम मनक्या कोनी सम जयसिंग। जर बेटा, बेटार पुण्यतिथि बाप करो तो धन्यवाद छ। वो अतरा जे सन्मान कीधो छ, वन धन्य धन्य वे जाय। बेटा सारी कुटुंबेन स्वीकार वे जाय, वो देव छ। कारण के ईज मार केणो छ। बोला पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव। जय जय राम कृष्ण हरी राम। जय जय राम कृष्ण हरी राम। जय जय राम कृष्ण हरी नाम। जय जय राम कृष्ण हरी सवाई शब्द चाली निकच। गणेश सवाई गणपती बुद्धी देवा मालक छे, आणि वरे सवाई सुरुवात वेई निकच भजन सुरुवात। हा, धन्यवाद सर। हमारो लीला सार। का वन आज मिनार 60-70 हजार रुपये ड्युटी छ, पण भगवानेर नाम लेतो छ हमार। पण हमार मान्याला काढतो छ। हा। हमें ती बी आंग। हम नानक्या सो बालक वेतो जना ती देखतो आरो छू म। वोन भगवान कवडी बुद्धि दिनो। अन कवडा संसार माई स्वतः कार लेन जागो जाग लेन जारो। अरे हरिनामेर शब्द दिनो टाळो खारे छे। वोन भगवान आछो रखाड मेलो तो हमारे लीला सारेन ओरे ओरे ती 51 रुपया साय कराव छे। ऊ भगवान सेवा भाया राम राम महाराज आने खातिर दिए जगदम्बी याडी कन मारी विनती छे। सेवालाल महाराज की। भगवान छे जन्मे आये छा, जन्मे आये छा पण काई लेदार छे सोबतेर माई। फक्त आचो वेतो भला, आचो वेतो दीज भला, दीज नाम, दीज नाम। पहिलो भजन। गणपतीरो लेणो लागच वात बराबर छे, पण आपणे छेनी, थोडा थोडा आपण प्रसाद खाया तो आचो मीठो लागच। कारण हमारे यूट्यूब सर हमारो रामजी नाईक, माचेपल्लीकार छे। मुनगेपल्ली। मुनगेपल्लीरो। वही बोले छे, आणि से वेल महाराज थोडा थोडा बोले कर मार विनती छे। सेन म एकनाथ हात जोडून विनती करू, से एकनाथ। याडी धरतीन सेरो नाम छ रा, जेरे पछ हरीरो भजन। धीरे। काय महाराज याडी नाम? सलकी याडी। हा, हमारे श्यामा नायकेरी याडी माता। सलकी याडी, 101 रुपया सहकार दच। पहिलो नमन धरती याडी, धरती याडी ऊपर सारी जना छ। वाह। कारण लोक धरती याडीरो नाम लेरो छ हमारो बालक गोपाल खेल। वो याडी वरती 101 रुपया सहकार आव छे। वो बेटो जको जयसिंग महाराज वोन आने खातिर कर मारी सेवालाल महाराज की। धरती। जास्त जास्त बोलूनी म्हणजे पाचच कडी बोलू सा। मारे तर्फेती ज्यादा बोलते पण हमारो बापू महाराज तमज मारवाडीती बोलेवाळ छो। काय महाराज? हा, रामा महाराज। अहंकारी छो भी। ज्ञानी बन के हमारे डौर तांडो। हा, डौर तांडेरी वात करी। ओरे वडीती 21 रुपया से कराव छे, अनु सेवा भाया जगदंबी याडी अने खातेती कर मारी जाता। सेवालाल महाराज की। बोलो, बोलो, बापू रो भजन। जय श्री राम, जय भगवान, जय श्री राम। बेटे जे बालकुन मार विनंती, श्री गणपती गणेशान मार विनंती। वा, वा। संग्राम। संग्राम, वही असो ज्ञानी मनक्या छ का? ओरे हमारी भेटाभाटी वे ही जो छ का? ते तमने कारण के ओरे वडी 101 रुपया से कराव छे, तू भगवान। बेटो जको ओर भांडो लागे, जय श्री जगदंबी याडी सेवा भाई रामराव महाराज अने खाती कर मार सेवालाल महाराज की। 22 पुण्यतिथि हमारा श्यामा महाराज खाई मलो छे। तो आपण जयसिंग थोडेसे पाच शब्द मन गायर छ, मन गायर छ। याडी बापा कीदे पुण्यतिथि जयसिंग आचो र काढ सकेती। याडी बापा कीदे पुण्यतिथि। याडी बापा कीदे पुण्यतिथि। भजन काय केरी सर? याडी बाप कीदे पुण्यतिथि जयसिंग सेन र काढ सकेती। वा, वा। याडी बापेन, तार भोजाईन, भाईन, तारे बळगमेन सेन सकेती र काढ रे जयसिंग महाराज। सारी कुटुंब कीदे पुण्यतिथि। भजन काय केरी रामसिंग? वा, वा। याडी बाप कीदे पुण्यतिथि जयसिंग सेन र काढ सकेती। वा रे भिया। आज देवेकन काय मांगाचा आपण आदमी? हा, हा। भगवान हमने सुखी रखा। वा। मार बाल बच्चान सुखी रखाड, मार गावडीन सुखी रखाड, मार बळगमेन सुखी रखाड। हा, हा। आज देव छ ऊ सेन सकेती रखाड, मालक ऊच छ। आज आपणे घरे माई आज 22 पुण्यतिथि करन बेटो छे। वा। तो ओरो नाम लेरे छ, ओरो नाम दे। बेटा तारी दिसारी मुरली। तीन भाई बेटे पारमेतिया। कना बोले वालो जीवाने। संत लोक आये दूरे दूरे दिया। बोले वालो बेटा दे दिया। तारी याडी या सुजावारो। याडी बापा कीदे पुण्यतिथि। आवडा तारो बळगम छे। वा, वा। ए जयसिंग भगवान, हा। आज देव छी तू। वा, वा। देव रूपेर माई बेटो रो छी। हाव। आज याडीरा आखीर माई आसू छ। हा, हा। बापेरो तेरा नाराज छ। वा। तार भाई बंद तार भिया, तीन भाई बेटे छ तार। हा। तीन भोजाई छे, तारोच कुटुंब छे, तारोच कुटुंब छे। आज 9 तारीख, आज गुलाल वेरी, आज 9 तारीखेर जगराणी वेरी छे, आणि 10 तारीखे तार 1 बजे, 12 बजे तार गुलाल व्याव छे, गुलाल छे। बापू, हम दुरेती आयचा, हमार ऊपर बी तार नगारे देस। आतेताणी मार भजन आवगो।